आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अभिलाषा शर्मा। जम्मू थमां अमरनाथ जी दी यात्रा लेई 6200 थमां बद्ध श्रद्धालुएं दा 16मां जत्था सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ घाटी लेई रवाना। अजें तक्कर 2,51,000 थमां बद्ध श्रद्धालुएं पवित्र गुफा च मत्था टेकेआ। सुरनकोट दे प्हाड़ी इलाके च त्रै थमां चार आतंकवादियें गी सुरक्षा बलें घेरा पाए दा ऐ। कल पुंछ जिले दी कृष्णा घाटी सैक्टर च दो आतंकवादियें दा सफाया कीता गेआ हा। जम्मू कश्मीर दे स्टाल गी टीटीएफ कोलकाता च बेहतरीन डिजाइन ते प्रस्तुति लेई सम्मान हासल होआ। मैह्कमे नै जम्मू कश्मीर च टिकाऊ सैलसफा, नमें उत्पादें ते सेवाएं बारै इक खाका पेश कीता ऐ। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ ऐ जे सरकार दा मकसद एह् यकीनी बनाना ऐ जे कोई बी युवा नशीले पदार्थें दी माड़ी कबैतू च नेईं फसै। हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। जम्मू थमां अज्ज श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई 16मां जत्था रवाना होआ। कल संञा तगर कुल 2,51,438 श्रद्धालुएं पवित्र गुफा दे दर्शन करी लैते दे हे। जम्मू दे भगवती नगर आले आधार शिविर थमां 6225 श्रद्धालुएं दा जत्था नूनवन, पैहलगाम ते बालतल लेई रवाना होआ। 217 गड्डियें दे काफिले च जत्था बडलै सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ रवाना होआ। 3714 श्रद्धालु नूनवन पैहलगाम लेई, जिसलै कि 2511 श्रद्धालु बालतल आले रस्ते राएं यात्रा करङन। अज्ज रवाना होए दे जत्थे च 4335 मर्द, 1748 महिला, 25 बच्चे, 105 साधु ते 13 साध्वियां शामिल हियां। होर जानकारी साढ़े जिला संवाददाता थमां। आए दिन अमरनाथ यात्रा पर आने वाले श्रद्धालुओं की तादाद में इजाफा देखने को मिलता है और हजारों यात्रियों ने बेस कैंप बालतल और पहलगाम में रात को विश्राम करने के बाद आज सुबह पवित्र गुफा जाने दिया गया। अधिकारियों ने बताया कि दोनों मार्गों से आज 12,000 श्रद्धालुओं को पवित्र गुफा जाने की अनुमति दी गई। कल भी 22,000 श्रद्धालुओं ने पवित्र गुफा में माथा टेका और पिछले 17 दिनों की यात्रा के दौरान देश के अन्य भागों से आने वाले 2,51,000 श्रद्धालुओं ने पवित्र शिवलिंगम के दर्शन किए। मौसम विभाग ने आशंका जताई है कि आज दोपहर के बाद पवित्र गुफा और अन्य स्थानों पर रुक-रुक कर वर्षा हो सकती है। खुर्शीद पडरू, आकाशवाणी समाचार, जम्मू। पुंछ जिले दे कृष्णा घाटी सैक्टर आली कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च सेना नै कल घुसपैठ दी कोशिश गी नाकाम बनांदे होई दो आतंकवादियें गी मारी मकाया हा, जिसलै कि त्रै थमां चार आतंकवादियें कन्नै सुरक्षा बलें दा पुंछ जिले दे सुरनकोट तहसील दे प्हाड़ी इलाके च टाकरा जारी ऐ। सेना, एसओजी ते जम्मू कश्मीर पुलस आसेआ सांझे तौर पर अभियान चलाया जा करदा ऐ। सेना दी जम्मू आधारित व्हाइट नाइट कोर नै इक ट्वीट च आखेआ ऐ जे आतंकवादियें ते सुरक्षा बलें बश्कार टाकरा चला करदा ऐ। खीरी खबरां थ्होने तगर टाकरा जारी हा। इस बारै राजौरी ते पुंछ जिले च घुसपैठ दियें घटनाएं च बाद्दा होआ ऐ। जम्मू कश्मीर टूरिज्म स्टाल गी कोलकाता च आयोजित त्र'ऊं दिनें दे ट्रैवल एंड टूरिज्म मेले दे समापन समारोह च अपनी प्रस्तुति ते डिजाइन लेई सम्मानित कीता गेआ। जम्मू कश्मीर गी एह् पुरस्कार फेयर फेस्ट मीडिया दे सीईओ संजीव अग्रवाल होरें दित्ता। मेले च शामिल होने आले बाहरले मुल्खें, राज्य ते केंद्र शासित प्रदेशें दे नुमाइंदे सनें देसै च सैलसफा क्षेत्र च कम्म करने आले बक्ख-बक्ख संगठनें बी एह्दे च हिस्सा लेआ। जम्मू कश्मीर सैलसफा मैह्कमे नै जम्मू कश्मीर दे सैलानी क्षेत्र, सैलसफा उत्पादें ते सेवाएं ते भविक्ख दियें संभावनाएं दे कन्नो-कन्नी मैह्कमे आसेआ कीती गेदी नमीं पैह्लकदमियें बारै तफसीली पेशकारी दित्ती। प्रतिनिधियें गी सरकार आसेआ शुरू कीती गेदी नमीं नीतियें बारै बी दस्सेआ गेआ, जेह्दे च कार्बन उत्सर्जन गी घट्ट करने, बागवानी सैलसफा, विरासती सैलसफा गी बढ़ावा देने ते मकामी कला गी सैलानियें दे अनुभव कन्नै जोड़ना बी शामिल ऐ। इस त्र'ऊं दिनें दे सैलसफा सरबंधी मेले च देसै थमां 400 शा मते प्रदर्शकें ते थाईलैंड, मॉरिशस ते दक्खन अफ्रीका सनें मते सारे विदेशी प्रदर्शकें बी हिस्सा लैता। जम्मू कश्मीर मुल्ख भरै च क्लस्टर डेवलपमेंट प्रोजेक्ट, जिनेंगी लौह्के भलेआं लौह्के ते दरम्याने दर्जे दे उद्योगें सरबंधी मंत्रालय आसेआ चलाया जा'रदा ऐ, दी अमल आवरी च खरी कारकर्दगी दस्सा करदा ऐ। एह्दे कन्नै केंद्र सरकार आसेआ प्रायोजित परियोजनाएं लेई फंड तौले जारी करने च मदद होग। जम्मू कश्मीर गी लौह्के, भलेआं लौह्के ते दरम्याने दर्जे दे मंत्रालय आसेआ उद्योगिक एस्टेट ते कामन फैसिलिटी सेंटर विकसित करने लेई 10 प्रोजेक्ट हासल होए न। एमएसएमई डीएफओ जम्मू फील्ड अफसर इंदी अमलावरी च महत्वै आली भूमिका निभांदे न। एह् परियोजना खित्ते च लौह्के, भलेआं लौह्के ते दरम्याने दर्जे दे उद्योगें गी लाह् पजाने लेई ऐ ते इसदी कुल लागत करीबन 90 करोड़ 73 लक्ख रपेऽ ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें सिविल ते पुलस प्रशासन दे सीनियर अफसरें ते इक बैठक लाई ते औंदी स्वतंत्रता दिवस सरबंधी त्यारियें बारै व्यापक विचार विमर्श कीता। उनें अफसरें गी हिदायत कीती जे ओह् पंचायती राज इदारें ते शैह्री मुकामी निकायें दे मैंबरें, यूथ क्लब, आप सहायता समूहें, NCC cadets, scouts and guide, साबका फौजी, प्रमुख शैह्रदार, सामुदायिक नेता ते शिक्षा इदारें गी बी स्वतंत्रता दिवस सरबंधी कार्यक्रमें च शामिल करन। उनें सरकारी दफ्तरें ते महत्वै आलियें ते प्रतिष्ठित थाह्रें, अमृत सरोवरें, सैलानी थाह्रें ते बन्ने कन्नै लगदे ग्राएं च बी राष्ट्रीय झंडा चाढ़ना यकीनी बनाने लेई गलाया। बैठक दौरान स्कूल कालेजें च कार्यक्रम आयोजित करने पर बी व्यापक चर्चा कीती गेई। जम्मू विश्वविद्यालय दे पुंछ परिसर च कल खुबटियें दे तैयार होने दे मगरा इस्तेमाल कीती जाने आली टैक्नालोजी ते तकनीकें दे विकास पर इक जागरूकता कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। इस जागरूकता कार्यक्रम दा आयोजन रेशमी प्रौद्योगिकी सेवा केंद्र, एससीईआरटीआई, केंद्रीय सिल्क बोर्ड ते जम्मू सरकार दे कपड़ा मैह्कमे कन्नै रलियै कीता गेआ। पुंछ कैंपस दे डायरेक्टर प्रोफेसर राकेश वैद होरें आखेआ जे इस नमीं तकनीक कन्नै मजदूरें दी गिनतरी घट्ट करने, रेशम दी गुणवत्ता च सुधार करने, पानी दा बचाऽ ते प्रदूषण च कमी करने च मदद होग। उनें मेद जाहिर कीती जे भविक्ख च बी सीएसआरटीआई पुंछ कैंपस च नेह् कार्यक्रमें दा आयोजन करोग, जेह्दे कन्नै ना छड़ा विद्यार्थिएं गी मदद थ्होग, सगुआं जिले दे पंजीकृत करसानें गी बी लाह् हासल होग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी दा क्षेत्रीय समाचार इकांश जम्मू, जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करदा ऐ आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। श्रोताओ, कल पुच्छे गेदे इस सोआल दा स्हेई जवाब ऐ, महान स्वतंत्रता सेनानी बिरसा मुंडा हुंदा जन्म 15 नवंबर 1875 गी झारखंड दे खूंटी जिले दे अलिहादू च होआ हा। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा पर्ची राहें ताले गेदे त्र'ऊं जेतुएं दे नांऽ इस चाल्ली न। अप्पर चुआदी सैनिक कलोनी थमां दीनानाथ शर्मा, बसंत नगर एक्सटेंशन जानीपुर थमां श्रुति सुल्तान ते मोहल्ला नारायण एक्सचेंज रोड जम्मू थमां हसन हबीब। तुसें सभनें गी मती-मती मुबारकबाद। तुंदे सर्टिफिकेट डाकै राहें तुंदे घरें तगर पुज्जी जाङन। सर्टिफिकेट थ्होने पर ओह्दे कन्नै इक सैल्फी खिच्चियै असेंगी जरूर भेजेओ, तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। ते हून बाकी दियें खबरें कन्नै अभिलाषा शर्मा। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ जे नशीले पदार्थें दी तस्करी ना छड़ा मुल्ख दी आर्थिक गतिविधियें लेई चुनौती ऐ, सगुआं एह् राश्ट्री सुरक्षा गी बी खतरे च पाई दिंदी ऐ। नमीं दिल्ली च नशीले पदार्थें दी तस्करी ते राश्ट्री सुरक्षा बारै खेत्तरीय कांफ्रेंस च बोलदे होई उनें आखेआ। मादक पदार्थों की तस्करी और उपयोग न केवल आने वाली नस्लों को बर्बाद करता है, परंतु वो राष्ट्रीय सुरक्षा को भी प्रभावित करता है। जिस तरह से हमारे पड़ोसियों का एक प्रकार का निरंतर व्यवहार डिस्टर्बेंस खड़े करने का है, वो मादक पदार्थों की तस्करी को सीधा टेरर लिंक से जोड़ता है। इसलिए भारत जैसे देश में मादक पदार्थों की तस्करी पर लगाम कसना और उसके प्रति जीरो टॉलरेंस की नीति को अख्तियार करना, मैं समझता हूं कि समग्र विश्व में सर्वाधिक महत्वपूर्ण है। उंदी मजूदगी च 1,40,000 किलोग्राम दे नशीले पदार्थें गी नश्ट कीता गेआ, जिंदी कीमत 2378 करोड़ रपेऽ दी ऐ। इनेंगी नशीले पदार्थें दी रोकथाम सरबंधी ब्यूरो नै सारे राज्यें दी एंटी नारकोटिक्स टास्क फोर्स दे सैह्योग कन्नै किट्ठा कीता हा। इक दिनै च नश्ट कीते गेदे नशीले पदार्थें दी एह् अजें तगर दी सभनें थमां बद्ध मात्रा ऐ। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें इक बैठक लाइयै जम्मू मैट्रोपालिटन रीजन डेवलपमेंट अथार्टी तैह्त परियोजनाएं दी प्रगति दा जायजा लैता। बैठक दौरान चला'रदी परियोजनाएं दी स्थिति दा आंकलन कीता गेआ ते इनेंगी समें सिर पूरा करने लेई रणनीतियें पर बी विचार विमर्श होआ। डिवकॉम होरें ट्रांसपोर्ट नगर जम्मू दे विकास, भलेआं अज्जै कल्लै दिएं स्हूलतें कन्नै लैस पार्किंग सुविधा, हीरानगर कस्बे च टुरने लेई थाह्र, तवी रिवर फ्रंट व्यू परियोजना, ठंडी खूही विजयपुर थाह्र बस अड्डे ते होर दूए विकास कम्में दा निरीक्षण कीता। मुतलका अफसरें भरोसा दोआया जे सारे प्रोजेक्टें गी समें सिर मुकम्मल करी लैता जाग। बैठक च कम्म करा'रदी एजेंसियें अजें तगर हासल प्रगति बारै ताज़ा जानकारी सांझा कीती। डिवकॉम होरें मुतलका मैह्कमे गी हिदायत जारी कीती जे ओह् कम्में दी रफ्तार गी तेज करन ते बकाया रौंह्दे कम्में लेई टैंडर जारी करने सरबंधी प्रक्रिया गी शुरू करन। प्रधानमंत्री फसल बीमा योजना दी उधमपुर जिले च अमलावरी दा जायजा लैने लेई उधमपुर दे डिप्टी कमिशनर सचिन कुमार वैश्य होरें इक बैठक लाई। डीसी दफ्तर दे मिनी कांफ्रेंस हाल च लग्गी दी बैठक च मुतलका अफसरें ते बैंक कर्मियें हिस्सा लैता। इस दौरान एह् हिदायत कीती गेई जे करसानें गी फसल बीमा योजना दे बद्धोबद्ध लाह् उपलब्ध करोआने लेई बाद्धू जतन कीते जाने लोड़चदे न। डिप्टी कमिशनर होरें बैंक ते होर दूए अफसरें गी आखेआ जे ओह् सारे दिशा निर्देश ते तौर तरीकें दी पूरी चाल्ली पालमा करन तां जे बड़ी मती म्हत्तवै आह्ली इस फ्लैगशिप स्कीम दे लाह् बद्धोबद्ध लाभार्थियें तगर पुज्जी सकन। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।